जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त हमन हो गे हन तैयार, अब जात हन निहारिका, काहे कि आज नन्हे के मुंह जूठा भी करही, त ओखर लिए कुछ कुछ सामान लिए बर, अउ छोटी के कुछ काम हे, फोटो निकलवाना हे अउ पैन कार्ड भी बनवाना हे, त ओखरे लिए जाबो। ए मन अभी सैंडल डिसाइड करत हे कौन सा पहिनबे कहिके। त चला चलथन जल्दी से। हाँ, एदे नन्नू अउ नन्नू के दीदी। दे वो 500। एदे हमन अब घर ले निकल गे हवन तीनों झन, तीन तिकाड़ा। का भैया, आज तीनों के तीनों साड़ी पहिने हन, सूट नहीं पहिने हन कोई। ओ दे मोर भाई कहाथे तीनों के तीनों मॉडल बन गे हन कहिके। रानी। हाँ। हमन आगे निहारिका मनोज के ऑफिस में। हमन आए हन स्टूडियो। अउ छोटे के अंदर फोटो खिंचाए बर, काहे को पैन कार्ड बनवाही ना एखर लिए। वीडियो मनोज खड़े हवय, हुआ हे त, ए मेर बगल में हे साड़ी की दुकान, वो भी कॉटन कॉटन के मस्त साड़ी हवय, एक एक नंबर। अउ ये हे निहारिका, अउ हमन ह निहारिका टॉकीज के बगल में हवन, जस्ट। साकार स्टूडियो। काय? साकार स्टूडियो। साकार स्टूडियो। ये हे निहारिका टॉकीज। एक बार बस गए हंव मैं मूवी देखे, ओकर बाद नहीं गया। अउ बीच रोड में मन के माते हे लड़ाई दोनों जन के। अच्छा, ये मनोज के दोस्त हे। त एदे अभी हमन आगे हन नन्हा बर कपड़ा लिए। त एदे ओखर बर अभी देखत हन कपड़ा। त देखा आप मन भी कौन सा ला लेबो हमन ह, दिखाबो आप मन ला। त एमा के जितना भी दिखात हे ओमा के कोई नहीं लन, काहे कि एमन मोला अच्छा नहीं लगत हे। ब्लैक कलर के लेबो। हमन ले डाले नन्हे बर कपड़ा, अब जाबो सेल जाबो। हाँ, सेल जाबो, जी महासेल। फिर ओखर बाद उहाँ ले फिर घर जाबो। हमन आगे ए टू जेड, अब जात हन अंदर सामान खरीदने। त एदे सैंडल अउ ये मन हे कपड़ा। देख, परी के लिए भी मस्त मस्त सैंडल। इतना हैवी हैवी। हाँ, तो डेली यूज थोड़े ना। तो छोटी ले थे सैंडल छोटा बाबू के लिए। जूता। दिखाई। ये देख। ये तो ये दे फोटो फ्रेम। हाँ, ये दे टेडी बियर बहुत सारा। एमे सब टिफिन डब्बा हे का? ये बजा खेला तो छोटी। ये दे बैडमिंटन वाला चिड़िया। ए झुनझुना बजा ले। कितने वाले देख तो, कुकू के लिए। अदे मन का छोटी? चल भाई गिरा। तो वीडियो कॉल में आते हैं। हाँ, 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 दे। घर जाके बता। ये दे मस्त मस्त पर्स हे। अच्छा। रानी ये देखो खाथे। Continue, continue. ये दे सूखा वाले खाथे, मैं भी सूखा वाले खावत हे, बनात हवे। त संगवारी हो, ये दे तुम्हर मामी खाथे गुपचुप, खट्टा मीठा एकदम सूखा वाला। मस्त लगा हे। एकदम मस्त लगथे कहाथे। अब ये दे तुम्हर मौसी खाथे। त दे संगवारी हो, हमन आगे हन घर, मास्क भी नहीं निकाले हन। अब थोड़ा देर बैठ जाथन आराम से, ओकर बाद फिर काम धाम करना है, बहुत सारा आज काम है, है ना वो? कितना कन काम है? इतना सारा के बता। इतना कन का? अउ लल्ला परी सो गे हे, नन्हे भी सो गे, दरवाजा ला बंद कर दे, अम्मा खटखटवा हे ना, त उठ गिस हे नन्हे ह। त अभी छोटी कन हे। हाँ, डांट पड़िस हे, कैसे दरवाजा खटखटवात रहे के, लइका उठ गे के। तो चला, आप मन से थोड़ा देर के बाद फिर मिलबो। त ये दे अभी हमन गे रहेन दुकान, मैं, नन्हे अउ छोटी तीनों झन करके। का लिए गे रहेन दिखा? दूध। कति करिस? हाँ भाई, दूध लिए गे रहेन, आज खीर बनही ना, नन्हे के मुँह जूठा होही तेखर बर। त गे रहेन हमन ह दूध लिए बर, अउ काजू, किशमिश, बादाम अउ खोपरा है ना, अतका कन लिए हे। अउ रानी घर में है, लल्ला परी भी घर में है, हमन तीनों झन बस गे रहेन। अरे बच्चा, हम लोग गए थे ना, घूम गए थे ना, आम, आम। बात करना बेटा। त ये दे संगवारी हो, रानी सानत हे अभी आटा। अउ का का बन गे रानी? खीर बनाए हे दे। ये दे खीर बन गे हेवय। अउ एमा चढ़े हेवय चना आलू, एला उबालत हे, उबाल के फिर बनाही। गैस में नहीं चढ़ा देते हो तो गैस रखा है तब तिबे। ले ना, अभी ईच में तो उबलत हे, अभी तो पूड़ी थोड़ी बनाते हैं, टाइम लगे। अच्छा। एला साने में, तब तक वो उबल जाही, फिर अपन गैस ला खत्म करबो हमर मम्मी के। ए हीटर के कारण ना गैस ह ना 2-3 महीना आराम से चल जाथे। हो, जब लाइट वाइट गोल होथे ना, तभे ओमा बनाथे, नहीं तो फिर एमा काम चल जाथे। सुन ना, जल्दी कर, जल्दी, नहीं तो सूख ही जाए। हाँ। त एती बर अम्मा ह बेल बेल के देवत हे अउ मैं ह सेकत रहेंव। त एदे मस्त फूले फूले पूड़ी सेकात जात हेवय। त संगवारी हो, अब एदे नन्हा के मुँह जुठारे बर एदे थाली वाली सजावत हे, छोटी हे, एदे दिखात हो तुमन ला। त संगवारी हो, एदे तैयार उयार नहीं होए हवन, जल्दबाजी, मतलब बहुत लेट हो गए काम करत करत करत। ओई साड़ी अउ मुँह कान अभी धोआए उआए नहीं होए, ओइसने परे हवन, काहे कि सब कोई काम उम करत ना संगवारी हो, तेखर नाम से मैं। अब घर में कुछ होथे त तो काम बुता लगे रथे, जानत ह नहीं। ए देखा संगवारी हो, तुहर मामी बनावत हे पूरी। ए नानू, ले नानू, रख, चल बेटा, बंद करो, ले, उतार। ए उतारन भी। अरे दे परी। एला कैसे उतारो? और आटा ला लोई बना के रखत हे एक ठन लगे ना। परी ह। है ना परी? आज का होथे परी, बता दे तो। आज नानी के हैं? नानी के ए दे संगवारी हो, एला सजाए हवय। ओतना खास तो नहीं सजे, लेकिन ए दे, अब ए दे, देखत संगवारी हो, नन्ना सोवत हे, ए दे, नींद परत हे कर। ए दे, सो गे हवय। उठ जा। थोड़ा सा लेवा, लेवा, जल्दी करा। टाइम पास मत कर। काखर बर्थडे लल्ला? तोर बर्थडे? कैसे, कैसे कहिबो हमन सब झन बता। हमन तोर कैसे बर्थडे विश करबो, जल्दी बता ना। का कहिबो, जल्दी बता। कैसे बोलते बेटा बर्थडे में? बता दे। ले चल, एक ठन गाना सुना दे जल्दी से। ले जल्दी गाना सुना। चंदा रे वाले सुना ना। अब एती बर नन्हे सो गे हवय, एला सब उठाए के कोशिश करत हे, लेकिन ये नहीं उठत हे। अब एती छोटी कर डले दे पूजा करे के तैयारी। आ जिया। जैकेट ले निकाल दे तो फोटो खिंचवाबो त। ते दे ओकर आरती करत हवय, अउ सो भी गे हे बेचारा हे ते। आधा घंटा के कहत हे मोला। नन्हे, ए तो चॉकलेट। कुछ दे दे अभी। 7 बजे के बुला ले। तैं तो लेट में आए थी, 7:30 बजे। फिर मात गए मन। रोड में लड़ाई होते सब घर। नहीं चखना। हाँ, अब खवाई तब उठी। ये गरम है। चटवा देना तेखर ले। छू ले हाथ में। मीठा मीठा मिले। फुक फुक के मार दे। मिर्चा भजिया, मिर्चा भजिया नहीं बनाया तुमन हा? नहीं है गरम। ले बेटा, बाबू। हाँ, अब मिठाई, अब। अरे, तुम टेस्टी नहीं बनाए करे, बराबर। ज्यादा मत खवा, सर्दी हो जाई, नहीं जाना ना। ना, ना, उहें चल दे रहा, मैं ले। चलो, नहीं, तुमन करा, मैं लास्ट टाइम करूँ, करा। ममा यहाँ चल दे रहा था, कहा था ना। भाई, एक बार खड़ा हो बेटा। अरे, वो अभी 8 बजे, 9 बजे खड़े रहना। तब बारी ओकर मम्मी पापा के। आधा घंटा वेट कर कहा था, वो आत हो। चुद्दी मुड़ी में कर देथे रे। ए, अब परी के नहीं लगा था का? जब हम उधर रहे तो नहीं चलता, कि उधर में कहाँ पहुँचा। तनी लगा मनोज। त संगवारी हो, अब नहीं, अउ तेही। रेंगत चल देता फिर। तो छूना भी रहते। नहीं, गरम नहीं तो मुंह नहीं करे। तब गरम गरम मुंह ही छूना भी रहिथे बोलता। जेन मुंह खाओ। हाँ। टीका कैसे नहीं लगा? खवात कैसे हो जाए? मुंह ला खोल के दे। ए दादा, चटवा चटवा देवा गा, मत खवावा, अम अम नहीं करत। नींद में हो तो कहाँ? अरे दादा रे, पैसा जल्दी दो, जल्दी दो। हाँ, आधा बड़ी मम्मी ना, आधा छोटे मम्मी। आधा बड़ी, आधा सबसे बड़ी मम्मी, फिर मंझली वाली बड़ी मम्मी। त परी, कैसे लगिस तोला तोर भाई के पूजा करके? बहुत अच्छा लगिस। अउ ओला खवाए हस त? बहुत अच्छा। बहुत अच्छा लगिस। सुबह खाई तब कंट्रोल। हाँ, सुबह खवाई तब खवाबे। काला खवाए बेटा? परी? नन्हे ला? का चीज खवाबे नन्हे ला? खीर पूरी। खीर पूरी। हाँ। अउ तैं खाथस खीर पूरी? अब सुन ना, का कहिथे, तैं नहीं खास खीर पूरी? नहीं खास? काबर रे? चटाई में तो पूरा फैला के रखे हे। तोला तो खाए ल लगही बेटी। तोर भाई के होए त। चल, खीर ला खा ला थोड़ा सा। त संगवारी हो, एदे फिर पूरी बनाहूँ। बहुत कम बचे हे अभी तो। आधा आधा बन गे, एदे आधा फिर बनाबो। काहे कि बाबू सो गिस ना, एकर नाम से पूरा नहीं बनाए हन। अउ एदे परी बिचारी देखत कतका काम करत बहुत तेज। त अभी के वीडियो में तुहर मामी बहुत कम आइस होही, बड़े वाले मोर जो बहिनी है ना, वो ज्यादा आइस होही, काहे के शूटिंग वही करत रहिस हवय, अउ मैं थोड़ा बहुत काम वाम करत रहेंव ना, तेखर लिए। त चला अब फिर से पूरी जो बचे हे ओला बना लेथन, ओकर बाद फिर आप मन से मिलबो। देखा एला कैसे बन गे, सो के उठिस हे एदे, अभी पूरा लाल मुंह के बंदर बन गे हे, लाल लाल पूरा कलर ह लग गे हे सिंदूर के। अब एती बस सब झन हमन बैठ गे हन अभी खाना खाए बर। ओती वो खीर खाथे बस, खाना नहीं खाओ खाथे। अउ लला परी खा डरे हवय। नहीं, लाल बंदर। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अउ अभी तक जेन जेन मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा अउ घंटी ला दबाए ला झन भुलाहा, ताकि हमर कोई भी नवा वीडियो आए त ओकर नोटिफिकेशन आप मन ला सबसे पहली मिले। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।